मुख्यमंत्री अपन निवास ले इलेक्ट्रिक वाहन के रैली ला हरा झंडी दिखा के करिन हवे रवाना अउ कहिन हवे कि पर्यावरण के सुरक्षा बर इलेक्ट्रिक वाहन ले चलइया गाड़ी मन ला दे जाही छूट अउ प्रोत्साहन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज अपन रायपुर स्थित निवास से छत्तीसगढ़ अक्षय ऊर्जा विकास प्राधिकरण क्रेडा डहार ले आयोजित सड़क सुरक्षा जागरूकता कार्यक्रम में शामिल बिजली के गाड़ी मन के रैली ला झंडी दिखा के रवाना करिन। ये रैली ह मुख्यमंत्री निवास से शुरू होके भगत सिंह चौक, तेलीबांधा चौक, वीआईपी चौक और फुंडर होते हुए ऊर्जा पार्क में संपन्न होइस। ये मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह पर्यावरण संरक्षण और वैकल्पिक ऊर्जा ला बढ़ावा दे के सेती गो इलेक्ट्रिक अभियान शुरू करे हें। उनकर कहना रहिस हे कि वर्ष 2021 में प्रधानमंत्री ह स्कॉटलैंड के ग्लासगो शहर में आयोजित सीओपी सम्मेलन में बताए रहिन कि भारत ह पर्यावरण के संरक्षण बर अवइया 2, 3 से 4 साल में बिजली की गाड़ी ला बढ़ावा दे बर विशेष अभियान चलावत हे। ये लक्ष्य के नाम पंचामृत रखे गे हे, जेमा बिजली के वाहन, पेट्रोल के सेती वैकल्पिक ऊर्जा के खपत और दूसर प्रकार के पर्यावरण के संरक्षण के उपाय शामिल हे। मुख्यमंत्री किहिन कि छत्तीसगढ़ में भी बिजली आधारित गाड़ी के खरीदी म अलग-अलग तरह से सब्सिडी दे के वाहन चालक मन ला प्रोत्साहित करे के प्रयास करे जात हे। उनकर लक्ष्य हे कि वर्ष 2030 तक के देश में पेट्रोल के बदले वैकल्पिक ऊर्जा से वाहन चलाए के अभियान ला बढ़ावा दे के जरूरत हे। उनकर कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ में भी अब तक के करीबन 40,000 तीन पहिया, 18,000 दो पहिया और करीब 2,000 चार पहिया गाड़ी के संचालन होवत हे। अवइया दिन म एकर विस्तार करे के भी जरूरत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।